तेई बेयन का प्रोग्राम है सूरीनाम के हमारे दोस्तों, और आज बीफे है, donderdag 6 February 2025 के लिए आज एक बार फिर हम कोशिश करके आप सभी के नाम पर दैनिक समाचार यानी सरनामी में न्यूज़ को पुकारेंगे। हमारे सूरीनाम के तमाम जनता, सभी districten, हर एक इलाका में आपको बहुत से प्यार दिया जाता है। सूरीनाम के बहरे internet, web radio, online, तेई बेयन के ऐप अगर आपने डाउनलोड किया Google play store से, या तो फिर फेसबुक पर, यूट्यूब के चाहने वालन, televisiekanaal 20.6, जैसे भी आप सुनते हैं, आप सब कोई के अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातु, नमस्ते, राम राम, goedenavend, goedemiddag, जो भी हो, जनता हम लोग के ही उम्मीद में बाटी कि आप लोगन बहुत अच्छे से होइयो जा। और आपके घरे अगर आज खुशी के बात भइल, बधाई और मुबारकबाद आपको। अगर आप बीमार है, ziekenhuis में या अपने घरे, दुआ प्रार्थना आपके तंदुरुस्ती के लिए करल जा है। कौनो आपके परिवार में गुजर गे बा, हम लोग आपके दुख में शामिल बाटी। सूरीनाम में आप मेहमान हैं तो आपको स्वागत है। सफ़र करेंगे आप तो आपके सफ़र में आसानी हो जाए। जनता, आज एक बार फिर दैनिक समाचार होई और शुरू करता हूँ स्टार न्यूज़ के साथ। Weerbericht लिखल है, regen in de ochtend en later onweersbuien। तो आज donderdag के सबेरे शुरू हुआ बारिश के साथ, सुबह के वक्त में। शाम में बोले भी कस के गिरीगा और regen पे kans है 90 procent, यानी पानी ही पानी। रात में भी बारिश। दोस्त आप लोगन ई सब चीज पर गौर करियो। Weerbericht जनता हमने आपको बता दिया है, बहुत belangrijk। और आगे चलते हैं। Slijterij Commissaris Wijtenweg beroofd van 7 ton। एगो slijterij हमारे जनता Commissaris Wijtenweg में कल रात को यहाँ पे लूट मार भइल है और चोरी भइल 700,000 SRD। Ondernemer PR को mishandel किया गया। उनको सबहन एक बोतल वैन से और घूंसा से मारिस है। Slijterij बंद करने से पहले ई चीज भइल है। दुई जने masker पहिन के हमला करिस बा और एगो blauw bromfiets से सबहन Leiding 11 के तरफ भगल है। Gouden halsketting, mobiele telefoon और कुछ सामान ondernemer के सब लेके भगल बा और ondernemer चोटान है, चेहरा में ओकर चोट लगल बा। हमारे सूरीनाम के जनता, हम यही उम्मीद करीला कि सिपाही इन कमीनों को गिरफ्तार करे और अंजाम तलक पहुंचावे। जितना ondernemer हैगा, हम सबसे बोलीला, रोज बोलीला और आज भी बोलबे। ई एगो les चाही। जनता लोगन, ये एगो les चाही रहे के सब अंदर नहीं मर खरतिन। हम रोज आपसे बोलिल, अगर आपके कारोबार है, कुछ दुकान है, कुछ कारबार करो, अंदर नहीं मर बाटो, बहुते बचा कर। तोरे दुकान में के आवे, का करे, कैसे कौन चीज, सावधान रहे आप। हम जानीला ना पैल कर पइए केकरे मुड़ी में का है। Dennoch होशियार रहे और इतना ढेर पैसा ना पकड़े दफ्तर में। 700, 1000 SRD पैसा हो है यार। ओही खरतीन आप लोगन ख्याल करे। इतने बड़े बड़े रकम, इतना बड़का बड़का Betrag ना पकड़े अपने लगे और Befehl करा लीजिएगा। समझावे भर के नाता बा जनता, दुख के बात हैगा। जांगर चोर लोगन जोन के काम ना बोलो करे के, ई कमीने देखो कौन तमाशा देश में उठाइल बाटे। हमारे सूरीनाम के जनता, बहुत दुख के बात है। और आगे चलेंगे आपको लेकर के। Man met illegaal vuurwapen in verzekering gesteld. DG जोन एगो टैक्सी में रहा, Stolkertsijver Commewijne में ये गिरफ्तार भइल है। और एकरे पास एक Wapen था, Glock, ना, 12 गोली, और एके vergunning ना रहा, तो Wapen के साथ ये सिपाही के हिरासत में बा और बंद है। तो हमारे सूरीनाम के जनता, illegaal Wapen लेकर के ई सबन खाली मुसीबत करते हैं देश में, खाली problem देखो। हमारे देश के जनता लोगन, हम आप लोगन के नाम पे खबरें बयान करीला, बताते हैं आपसे कि का हो है। अब यहाँ पर Brunswijk citeert selectief uit brief minister Ramsaran. ये बात स्टार न्यूज पे आइल बा। Vicepresident Ronnie Brunswijk, जो अपने आप को koning बताता है और सबसे integer आदमी बता रहा है, ये आदमी एगो brief, जी हाँ, एगो brief के कुछ लाइन पढ़िस हैगा और पहिले के minister Sociale Zaken और Volkshuisvesting Uraiqit Ramcharan, जी हाँ, उराइकित रामचरण ई brief लिखे रहा, collega Dinotha Vorswijk, जो Grond en Bos Beheer का हैगा। Vicepresident बोले है कि Sociale Zaken के पहले वाला मंत्री उराइकित रामचरण बोले रहा, लिखे रहा कि ओके एक bezwaar ना है, एको ओके मुसीबत या कुछ बाधा रुकावट नहीं है कि वो जमीन ना Stichting Excellence Topsport Talentschool को दिया जाए। ई stichting के voorzitter Delano Landvreugd बा, जोन अब minister है Binnenlandse Zaken के। तो सूरीनाम के जनता, ई बात vicepresident बोले हैगा। या और ऐसे ऐसे बात है। हमारे सूरीनाम के जनता, स्टार न्यूज पे लिखल रहा और हमने एके आपके नाम पे रखना जरूरी समझे हैं। आगे बढ़ूंगा आप लोगों को लेकर और आगे बढ़ते हुए हम आप लोगों को बताइल, अब Waterkant.net से मैं बयान करूंगा। और यहाँ पर लिखल हमारे देश के जनता लोगन, Bromfietser die door rood rijdt in ziekenhuis overleden. तो ये तो होना ही था ना। अरे, गाड़ी rood में चलाते हैं तो इतना बड़का बवाल हो जाता है। ये bromfietser है, ई bromfietser kans देखे है जनता rood में चलावे के। जख्मी हुआ और 39 jaar के ई गुजर गे बा। Rood licht में ये चलाया था और गाड़ी का निशाना बन गया। इसुज़ु पिकअप भिड़ाइस। देश के जनता, verkeer में आप लोगन अइसन अइसन kans न ले, वरना मुसीबत। और वही सब होगा जो हुआ है। बहुत दुख की बात। देश के जनता लोगन, हम आप लोगन से बताइल, Politie kampt met brandstoftekort. Slachtoffers moeten politie zelf ophalen. अब देखो तमाशा हमारे जनता, एकाध रोज से politiebureau लोगन के brandstof ना है। देखो तमाशा ई देशवा में, अब सिपाही uitrij ना कर पावे है। या और सूरीनाम के जनता तेल न मिले सबके। रॉय बुद्धू एंटरप्राइजेस ब्रीफी पठाइस कि अब तेल न देइगा, rekening stop होइगे। और अब सिपाही कहीं जाए ना सके है, तो अब slachtoffer लोगन को खुद बोले थाने पे आने के लिए ना, या तो सिपाही को आके ले जाओ। और सब बोले voertuig भी ना है, 150 गो prauwwagen, 38 गो bureaus को दिया गया, बाकी सब कोई के ना मिलल, यहाँ लिखल बा। और तेल ना है, surveilleren होता नहीं, चोरी होता है कस के। सुनने में आयल कि Ministerie van Openbare Werken कुछ politiebureaus को मदद करता, मगर ये हुआ या नहीं, कब तलक होगा, न पता है। तो ये शर्म की बात है हमारे भाइयों, ये डूब मरने वाली बात है। जब सुनो politie को ना, जब सुनो politie को brandstof stop कर दी जाती है, omdat rekening न भरा है, तो ई ministerie क begroting से का हो है? मिनिस्टर कहाँ है अमोक्सी? हमने कई बार कहा कि अगर ना सपरे है तो भगो वहां से, ना। और सरकार के ई सब मिनिस्टर जोन अपन begroting से फंस जा है, वो लोगन के bedankt करो, कारण कि ई ना हो सके है। प्यारे भाइयों, कैनेथ अमोक्सी अगर अपन काम ना कर पावे तो ओके चाही भगे के, एकदम सहज है ये। देश के जनता, man steelt dagopbrengst van 130.000 uit kluis van leveranciersauto. जनता लोगन, एगो अनबकेंत आदमी कल बुध के एक दुकान के सामने रहमलवेख में एगो लेफरानसीर के गाड़ी के क्लच लेकर के और फोर्सेर किया और पैसा लेके भगा। इन्फॉर्मासी से सामने आइल, ई फरदाख्त मौका पाते ही अपन काम करिस। जब शफेर बेसख रहा लेफर करे के सामान, 39 यार के लेफरानसीर गाड़ी पार्केर करे दुकान के सामने सौदा भेजने के लिए लेफर करे के। अचानक देखे एगो आदमी ओतौआ में, और ये आदमी बदरैफ के गाड़ी के क्लच फोर्सेर किया और 130.000 SRD लेके गया। लेफरानसीर दौड़ल भैया, लेफरानसीर बतावे आदमी पैसा लेके भगा और एगो वेत बस में बैठा भगल है रेख्तिंग वाराकुवेख। पोलिसी अंडरसूक करता है, तो एमन कुछ गड़बड़ लागत है ना, एमन कुछ गड़बड़ लागत है। ई एगो सेत घत लगे है जनता, हम ना बोलिल ऐसे है, बाकी एगो सेत घत लगे है। सिपाही जब बढ़िया से अंडरसूक करी तो अबे सुनियो ना, इतनी आसानी से भैया, ये ना ना, कुछ तो गड़बड़ है प्यारे भाइयों। देश के जनता, और आगे बढ़ता हूं आपको लेकर, और यहां पर जनता लोगन देखो, gepensioneerde man voor zijn woning beroofd van halsketting. तवायाकारू straat में जनता beroving हुआ। 68 यार के एक आदमी के ऊपर हमला, ओके सबन घेर लेइस पोर्त बंद करते समय और केती लेकर के सब भग गए। अंडरसूक हो रहा है। अरे अंडरसूक कैसे होई? स्कौतू के तेल हइये ना है। प्यारे भाइयों, देखो देश में खाली तमाशा होएगा। अब यहां पर vicepresident Ronnie Brunswijk एक बात सामने रखता है, वो बोले, wie geen pakketten wil, neemt ze niet, maar ga geen mensen ophetsen. Vicepresident Ronnie Brunswijk ना बोले है एगो बात, बोले कि अगर तू लोग इंडिया के पकेटवा न मांगे है ना, तो ना ले। अरे जबरदस्ती थोड़ो है, बाकी गलत गलत बातें ना करे, negatief ना बतियाए। कोई ना verplicht है लेवे के, और जे पकेट ना मांगे है, तो मनई के ना उसकाओ, ophets ना कर, ना। प्रेसिडेंट बोलिस हेगा कि इंडिया से पकेट मिलल है, जोने हम लोगों को मदद करे। या और सूरीनाम के जनता, ऐसे ऐसे बात है। Vicepresident बोले, बहुत दुख के बात है कि मनई लोगन सूरीनाम में पकेट afkeur करे है। Terwijl Bharat देश से एगो बढ़िया samenwerking बा। VP Ronnie Brunswijk बोले है कि ई गलत बातें कुछ politiek partij वाले करवावे हेगा। बोले, हम उ तूर पे ना जाब, हैं? बोले, मनई लोगन के मदद के लिए अगर आइस है तो मदद करना चाहिए ना। VP बहुत बढ़िया बात बोलिस हेगा। सूरीनाम में ना मनई लोग लोबी करे है, लाउ लाउ चीज बोले के ना कोई verplicht ना बा। ई बात फेई पेई समझाइस है और बहुत अच्छा ख्याल इनकर है कि कुछ politieke partij ई सब बवाल को करवाते हैं और देश के जनता, आज के खरतीन हमने एक बार फिर कोशिश करके आपके नाम पर खबरों को बयान किया। यहाँ पर लिखल बा, Voertuigen zwaar beschadigd bij aanrijding Mohammad Rashid Pirkhanweg। तो चलइयो पगला घत, हाँ, पगला घत चलइयो ना, roekeloos rijgedrag देखइयो, voorrang जब ना तेरी हो है, तो यही सब चीज होगा। या roekeloos rijgedrag, voorrang नहीं देते। देखो fietser, bromfietser rood में चलाया और दुनिया से चला गया, कारण कि पिकअप आई के मार दिया था, ziekenhuis में था। आज के लिए हमने खबरों को आपके नाम पे रखा है। अच्छे से रहियो, जाने तो verkeer में ख्याल करियो, ना करो है ख्याल। चोरन चपाटन से भी बहुत होशियारी से, बड़का बड़का bedrag ना रखे, और अगर रखे भी तो कोई से बताए नहीं ना, होशियारी से। और जनता लकड़पेंच लोगन से आप लोगन बहुत बचाई के, कुपारी लोगन से भी, जाने तो बहुत हैं तबाही मचाने वाले, अनर्थ पैदा करने वाले, मलिच्छन गंधौरन, negativiteit जो फैलाते हैं, लकड़पेंच लोग से होशियारी से, लड़कन से बात करे, अपने परिवार को एक मुट्ठी से पकड़े, भरोसे पर रहे और एक दूसरे से बातचीत करते रहे। अच्छे से रहियो। देश जनता, सूरीनाम के सभी चाहने वाले, ऑनलाइन वेब राडियो, TBN के ऐप, यूट्यूब से सब कोई के बहुत बहुत प्यार देते हुए चलता हूँ। दुआ में याद रखिएगा। और आज के लिए अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। नमस्ते, राम राम, goedenavend, goedemiddag। यानी इंशाअल्लाह जिंदगी रही तो हम आपसे फिर मिलेंगे। शुक्रिया। प्रोग्राम खत्म होता है।